अरे खाया दे बोला रे भूख ना लगल हमरा चली का तू ऐसे कह के घुमत रहा ऐसे काहे बोल जाके दवाई करो मरियो नहीं खाया दे सब टेंशन हमारे पर आता है जो सेव ही कुछ करते खाना ना दे लाओ तो दिन भर तोतवा भूखाइल रहेला दिन भर खिया फिर छे चाची पहले रहता कहो हम मम्मी जी भोरे भोरे बैठ गलू मशीन लेके कोनो काम बा तो बोली ना कह देता नी तेरा बुझाता का हो गई खाना ना बनल है हाँ मम्मी जी खाना बन गइल रहुए कि कब से जोहत रहनी कि कब कहाँ पानी रहुए काम धाम तो बा ना सवेरे सवेरे मशीन लेके बैठ जाए मन तो करते कि मशीन तोड़ फाड़ दियो मम्मी जी सब काम हो गई घर बाजनी बर्तन धोनी और खाना भी बन गइल बा बाबूजी के खिया भी दहनी रहुए खा लिए क्या ना हमरा भूख नहीं लागल बाबूजी कहाँ तनी पानी ले बैठी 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 दा छोटा हम ले ना ना है बैठी दो एक मिनट रुकी हाय देख एकरा तो दिन रात ब्लाउज सिला से फुर्सत ना मिल बैठी जी बैठी दवाई खइनी हां हम दवाई खिया देंगे मम्मी जी भाई रुके हम पानी लेके आओ तनी पानी पियो मन तो कतन लेके काट के लोग जी हम के कर एगो घर में तमाशा बना ले बिया रोज मेहरारू आवत तारे रोज मेहरारू आवत छे उहे तो बेचारी बिया कि दून के रोटी मिल जाता रोगो तो ऐसे कहत तनी कि बुझात कि करे कमाई से घर चलाता रोगो दौरी कपाट पे चढ़ा के धइले बनी जी जान जा को आराम करी हम लेके आओ तनी पानी मुंह में से बोलल जाला ना चलल जाला ना लागल पतो होके एती करे पानी और तोहरा के समझा देतनी सवेरे सवेरे तुम हिम्मत ठका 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 हमरा कपार के लगे तू करिया हमरा कपार में दर्द हो जाला का हो जाता मम्मी जी आ रोज जन घर में तू तमाशा लगाओ त रोज जन मेहरारू लड़की आवत तनी जान तू हमरा तनको पसंद नहीं थे तो बेचारी अपन कपड़े सिवावे नु का जरूरी बा कपड़ा सियाला के सियोला के कोनो जरूरी नहीं थे भाई को तारा के समझा तनी तमाशा बंद कर बुझाई लो ऐसे 2 रुपया होता हानि क्या अगर कोनो हानि बा तो बोली हमर बेला हमरा पसंद नहीं घर जाए के बाटे सीधे लवानी बस वो बैठी हम लेके आओ तनी तो ओकरा के तनी सीधे काहे के हमारे आगल बार से हमर भाई वाले या ब्लाउज ना लगा कि हम जाई वैसे नहीं जल्दी के तनी सीधी तनी जल्दी से हम फिर लइकवा के भेजा तनी तले 5 मिनट में अरे भुला गया माफ कर हयन तार ब्लाउज हल्ला सी आ गइल बाटे और ये कहां जाके बा नहीं हो जाके बा हमर भाई बा आ गइल बाटे ओइ से कहनी के ब्लाउज अच्छा रात भाई आइल बानी हां हमर भाई बा आइल बाटे तली है सी आ गइल हे भगवान माफ कर दीदी काजो बटन लगावे भूल गइल ओइ जे बैठी बैठी जा तो तनी जल्दी के ठीक बा कोनो बात ना तनी जल्दी से लगा दे काहे कि आइल बड़ा सन भैया बा तो सोचनी कि जे लेके चले तो फिर पहने के दिक्कत हो जाए कि हम लेके आओ तनी धागा ये भी ये सब नहीं खुल गइले ए दीदी जानता नहीं का करम एगो देखते बानी ससुर बीमार वहां के दुख है तकलीफ मम्मी जी बानी तो खिसियाइले रहनी तनी मनी अरे उ शुरुए के तहार सास वैसने हई हो ना मम्मी जी खराब ना है जानते दीदी ये दुनिया और घर जवार लोग खराब हटे तो हमार सास बहुत अच्छा है का करब सबके झेले के पड़ेला नु कुछ लोग बाकी कह देता का कि तोर पतो हो के लगे 4 गो आवत तनी से तो बैठो तनी सन सिखावत तनी से तोर पतो हो बिगड़ जाई यही में वो टेंशन तो हमरा बुझात नहीं खे कि पतो हमार कोनो काम करती अगर निमन से अगर तू जानता रू अगर बढ़िया से लगबू करे नु तो कातना हमार भौजैया आएगा ते करते करते आतना में ओकर नौकरी लागल सिलाई में कि 25-30 के ओकर महीना ओकर मिलत है सिलाई में नौकरी हो कैसे दीदी अरे कपड़ा जो सिलाई जो रेडीमेड के कपड़ा होला नु तो ओमे पास हो गए तो ओकर एथी मार कपड़ा थाने के थाने आवेला आ सीसी के रेडीमेड पूरा भेजले आ 25-30 के ओकर मंथली एहू प्राइवेट से सिएले तो ऊपर से 20-25 हजार कमा लेवेले अच्छा को कागज भराला अरे कागज भराला ना सरकारी फॉर्म आवेला एक और प्रधानमंत्री योजना से आवेला हमार मामियो इंगा भर ले रहली नु तो उनको आइल बैठे उनका तो 12 गो मशीन मिलल बावे लड़की सन के सिखैबो करेली
ई दीदी कहाँ फॉर्म भरला हमके बता देती तो तनी हमहू भरत। अच्छा अब आवे वाला बा यही महीने में कहत रहन वार्ड नु कि जे आवे वाला बाटे तो सुनिए ना दीदी जी, हमें हमार नंबर लिखल बाटे, हम केहू भी मने आ नु तो नंबर लिख के रहुआ बार-बार घरे हम देखी बुरा मत माने, बार-बार घरे हम तो मम्मी जी हमार खिसिया यही से नंबर देते कोनो से ठीक माई के फोन पे हमको बता हमको हम लेकिन तक तो अपन सिलाई मत छोड़िए, सिलाई में बहुत पैसा बाबे हो। जानते नहीं तो हमार सपना और शौक हो काज में का है, हमार सब काम से ज्यादा ये सिलाई में मन लागला। हमार काज बटमा कह दो ठीक नु, हम तारा के एकदम पक्का हम तारा के बताई। ठीक बटे रहुआ जाई हम काज बटम क के अपना दादी के लइका से भेजवा दे। ठीक बा भेज कह के अपना टोला माला में देखे लु आज तक कोनो निमन से ना सियली से, एगो तोहरे घर के ब्लाउज सिवावल हमरा पसंद पड़ेला। आ यही से हमरा विश्वास बा अगर तू फार्म भर में तो पक्का निकली। हां आ 2-4 हजार रुपया लगी तो दे के भले भरवा दिए, कहिया हम सपोर्ट करब, लेकिन तू भर आ निकल बस बस। आ सास ससुर बोला तेरा पर ध्यान ना देवल ला बुझाई नु। आ तनी भेजवा हमर भैया बैठल बस अपन लइका से भेजवा दो। हम भेजवा दे। ठीक बाटे चल ठीक बा, हम फोन याद रखे हम भुलाए मत है। आ पूछत नहीं अपना भौजैया से जाते नहीं हर बानू तो कि के भर लेबी फार्म। हां भुलाए मत दीदी बाकी है। ठीक बा ठीक ठीक बाटे। हां हे भगवान हे चंचली माई, बस कैसे हूँ फार्म भरा जाओ, हमार काम लग जाओ, हम अपना घर के दुख दलीदर तनिको से तो दूर करी, अगर हमारा वजह से दूर होता न तो हमार सौभाग्य होई। बहू हाँ पापा जी। एक बात पूछी तारा से। हाँ बोली। तारा मेरी सिलाई के सर्टिफिकेट बानो। हाँ हम लोग बाटे बाबूजी। तो हमनी के पंचायत में एगो स्कीम आइल बा। का चीज? ओ सिलाई प्रशिक्षण केंद्र खुलता तो दीदी जी आके कोनो फार्म के बात करत रहनी है उहे हो का? हो सकता अगर तहार सर्टिफिकेट बा तो वो काम में आ जाई। या पंचायत में केहू के पास सर्टिफिकेट नहीं खे। हाँ पापा जी हमारे लगे सर्टिफिकेट बा और हम सबसे अच्छा सिलाई करनी हुई क्या हमारा सर्टिफिकेट मिलल बा। तो ले आओ ना। हाँ हम लेके आओ तनी। हाँ ले आओ। वार्ड सदस्य से हम तहार सर्टिफिकेट जमा करवा देते नहीं। हाँ आज के दिन हमारे बहुत शुभ बाटे। बबुआ तो नालायक निकल गई। हे भगवान एकरा के नौकरी लगा दो। बाबूजी हाय हमारा कागज सब ठीक है हम देखते नहीं। ठीक है बाबूजी। अच्छा संभाल के जाए। हे भगवान बस हमार नौकरी लग जाओ, बाकी पता ना मम्मी जी करे देम कि ना करे देम, मुँहे से हमारा चिंता भइल बाटे और उहे के बात उहो के सुने नहीं, कहीं हमारे मारे पीटे मत लागी। बाकी कोनो बात ना, काम तो काम होला नु, हम कैसे हो अपना घर द्वार के लोग के मना लेम आ करम हम जरूर। चाहे दीदी कहीं लगा के दी। ई कुलक्षणीय जब देखा तब मशीन पे बैठ के आसियत रहतिया, एकरा बुझाता कि खाए पानी बनी कि ना। आए हम चाउर बीन के आ हम इनका के देम तब ही बनई हन। मन हमारे एकदम उबिया गइल बा ई औरत से, एकरा के कितनो समझाओ तनी। बहू बहू अरे बहू अरे देखो ए बहू बहू जी अरे का भइल बा? अरे अरे बाप अरे बहू कहो इतना बाई में जे अरे बहू के जिला में प्रशिक्षण केंद्र में डीए में अवार्ड देवे खातिर घोषणा कइले बाड़न का? हाँ और साथे साथे इनकरा अनुमति भी मिलता प्रशिक्षण केंद्र खोले पापा जी खान के। अरे तार नौकरी लग गइल हो। होय देखो हाँ तार नाम निकलल बा। जी ई कैसे हो गइल है? पापा जी हमारे सिलाई के सर्टिफिकेट ले जाके फॉर्म भरले रहनी है, वही में हमार चुनाव होइल बाटे और पूरा अपनी के बिहार में हमारा सिर्फ चुनाव होइल बाटे। हे कन्या हमरा के माफ कर दा, मम्मी जी आशीर्वाद दी। खूब खुश रहा, भगवान ये तरह तारा पे अपन आशीर्वाद बनेले रखल और तू दिन दुगुना रात चौगुना तू तरक्की करा। पापा जी राहुल लाख बताओ आज रवा वजह से हमर पतो घर के संभालते हुए भी हम वार्ड कमिश्नर के मिठाई खिया ले होते नहीं। हाँ सुनो तेरू 100 रुपया दो ना। हाँ जी हम 100 रुपए का हम लोग आज- 500 रुपए देते नहीं ना कन्या, आज तू रह दा।
हम 500 रुपये देते नहीं और वो भर गांव में मिठाई बांट दी। बताई हम जो अपना पतो के दिन रात को हंसत रहनिया बोलत रही आज वे पतो हमार पूरा गांव समाज में हमार करेजा ऊंच कैले बिया। यही से कहा जाला कि जेकरा अंदर जुनून रहेला नु वो घर में रह के भी कुछ भी कर सकता, वो अपना सपना की पूरा कर सकता। कुछ बताओ ना। हाँ हम अबे लिया तनी बाबूजी भगवान अगर ससुर देत तो रउआ जैसा एगो बाप एगो बेटी के उतना ना करेला जितना रउआ हमरा के कहनी। आज हमार सास हमेशा हमरा के हम बहुत खुश बनी। इस सरस्वती पूजा में खूब बढ़िया से चांदा दे दिया ये गांव के। अहि रउआ रोई मत, आँख में आंसू बिल्कुल अच्छा ना लागेला। हाय जी पैसा लग जाए। आज चला हमरा साथे तू बाजार आ दुर्गा जी के साड़ी खरीद के हम पहनाए अपना हाथे से आ काल पूरी हलवा बना के आ दुर्गा जी के चढ़ाई। चला अब भगवान ये तरह तारा के खुश रखत आ तू हमने के सपना पूरा करा। दिन भर क्या मशीन लेके बैठ जाते रे हैं? ए जी बगल के दीदी के हाँ बगल के दीदी के मैं मना करते हैं तोरा के बार बार इकुल ना नौटंकी करे के। ए जी नोटंकी का तनी मनी समय बचता वही में करता समय तोरा बचता सब काम कर दे तनी दिन में आखिर बैठल बैठल का करी मनो तो नहीं टंकी लागे। लगा के धैले रहती है। खाना खाए सब खाना खाए खाना खिए बेटे हैं हमरा के। बताई रउआ कोनो काम धंधा करते नहीं खी आज हमरो के कुछ नहीं खी कर देत लोग। बाबूजी के दवाई बीरो घर के खर्चा ये सब कहाँ से आई? बाबूजी के दवाई बीरो ते चिंता लेवे हैं? हम माई के पेंशन नहीं मिला 600 रुपया उतना में का होई जी रउआ? उतना बहुत कुछ है। इको नौटंकी घर में क्यों मेरा लगली सन मरा दिमाग खराब कर दे। माई के 600 मिलता आ रउआ महीना में 6000 पिए में उड़ा देता नी। अपन कमी नहीं पिए तनी अपन कमी सब चीज करत तनी राजा भागदा जो करत नहीं अपन कमी नहीं नहीं जी इहो तो नहीं है कि हम ते बहस में रे हैं बहस में ई कुला धंधा होई घर में ठीक है ई कुल धंधा ना हो चाहिए। ऐसा नहीं कि हम लोग के घरे जा के घूम घूम के काम कोई फालतू मेरा लोग घरे ना चाहिए नट्टी फोड़ तो रोई ले फालतू मेरा लोग हमरा घर में ना घुस सक चाहिए है। केहू फालतू औरत ना हो केहू फालतू आदमी ना हो ठीक नु अपना जरिया बदली लो। मशीन ढाई के प्लाट दे मशीन ढाई के सब प्लाट दे सब मशीन बिक दे बना सब ई कुल ना चाहिए हमारा घर में नौटंकी ना खा चल है ना हां बोला कि बाहर जाके रहती काम करती तो घर में दुख होई तो कहती लोग घर में सब काम करता नहीं कुछ बोल देता नहीं मार देता नहीं। पापा जी कुछ चाहिए का? ना कुछ चाहिए का हो गए? दो बाबू ना लड़का के बात के तो बुरा मत लगी मनी हो तू जौन करते रो कर ठीक है ना अपन सपना पूरा करा। खाया दे बोला रे भूख ना लगला हमरा चली का तू ऐसे कह के घुमत रहा ऐसे का है बोला क्या दवाई करो मरियो नहीं खाया दे सब टेंशन हमारे पर आता है। जो सेव ही कुछ करते खाना ना दे लाओ तो जाई मत खाई पी पी के तो देह और दासा दोनों बिगाड़ ले बानी। वीडियो मतलब कि हमरा के एकदम जीवन हराम कइले बानी।